पंडित जी, आपने फेर बगा दिया अपने धोरे तै सब किमे। बगाए बात कोनी बनती। तुलसी का कृष्ण, खड़े होइए भाई। हाँ साहब। उठिए, तेरा घर कितनी दूर है? स्यामी स्यामी है साहब। तेरी छोरी का ब्याह था? ब्याह था साहब। रुपये मांगे? मांगे थे साहब। के बोल्या? न्यू बोला, 15 तारीख पाछे तेरे पीसे मैं दे दूंगा और बोला तू इतने ले लिए, तेरा ब्याह बढ़िया हो जाएगा और तू चिंता ना करे और तेरे पीसे पक्का मिलेंगे। मैं बोला, माँ भाई, मैंने ब्याह करना है, वो कदे लटका दे ने। बोला, ना ना, तू चिंता ना करे, तेरा ब्याह हो जाएगा। उससे ना वो ब्याह करवाना में भी शामिल है, उसके रिश्तेदारी के स्यामी घर सै मेरा। जो छोरी का ब्याह करूँ, उसकी बाण ब्याह रखी है, उनके स्यामी घर सै, उस तो मैंने कराया, किसे आदमी बोला, बढ़िया आदमी है। सारा उन्हें हर चीज का पता था, फिर भी वो धोखा दे के ने और मेरे स्यामी घर तै लिकड़ के गया, इतना भी मन्ने पता नहीं चलने दिया उसने। देख लो पंडित जी, थारे तो सारे भाइयां हिसाब कर गया वो, और यो नगद दे रहा है इसकी छोरी का ब्याह। यो भी थारे पड़ोस में था, कत्ती ए लागै है, लिकड़दे बड़दे दिखै। यो गाम सोचै है, या बात है, और कोई और झूठा सच सुई कोनी थारे कानी। सिर्फ यो दर्द, यो दर्द है ना इनका, यो न्यू है कि भाई तुमने सारे क्यूकर पूरे करके थारा घर घर के जो दादा थी थारे सारे तू देगा वो, और कोई भाईचारा नहीं था क्या उसका। पंडित जी, या चीज दिल तै लिकड़े कोनी, या संतान जो ही जन्म लेगी ना, अगली पीढ़ी ताईं लिया के रखेगी। ये छोटी बात नहीं है। आपने ये तो विचार करना ही करना पड़ेगा और देना पड़ेगा ये। प्रधान जी, मन्ने 5 लाख रुपये सुरेश ताईं एज ए 2 महीना खातर धरे थे। मखा भैया सुरेश, तेरे धोरे धरूँ। अर मखा मन्ने भाई रजिस्ट्री करानी है, आधी रात में चाहिए सुरेश, मैं तेरे पे आण के मांग सकूँ। मैं बोला चाचा कोडा पे ले जाइए आधी रात में। मैं सुरेश का दिन था मेरा 1 तारीख का, मैं सुरेश धोरे 1 तारीख ने पहुंचा। तो वो 10 ने का बेरा पाट गए, वो हमने न्यू ए ना बेरा पाट्या, हमने तो बेरा भी 10 तारीख ने पाट्या, वो गया 8 का, 8 का गया होयागा। हमने तो बेरा भी 10 ने पाट्या उसका। तो भाई म्हारी तो रजिस्ट्री रुक जांदी, यो हाथ चाल था तो म्हारे तो 5 लाख रुपया भाई थारा भर गया, लेके काम चला लिया ना, म्हारी तो रजिस्ट्री रुकदी भाई। म्हारे गेल्या तो बिल्कुल विश्वासघात करके जा रहा वो। ये गांव की मदद में नहीं है। जै ये गांव के साथ होंदे, साथी होंदे, तो न्यू कहते, भाई, थारे गैल सां, जो किमे बनेगी, वो बनेगी। वो काम भी ना करया। बात सुनो रे, अड़े कोई रुपये देनिया नहीं बैठा है। कोई नहीं बैठा है। ना रुपया मामला है। हाँ। अड़े कोई अपने रुपये नहीं बताओगा मेरे कितने के, वो म्हारे धोरे लिखा दियो किसके कितने के सैं। मामला तो सिर्फ पिंडता का, रजिस्ट्री का और इस पंचायत का। अड़े कोई रुपये नहीं बूझता किसके कितने हैं। रुपये कोई अड़े खड़ा होके गिणान ना लाग जाइयो, यो तो एक महीना हो गया हमने गिणदे ने। रुपया मामला नहीं है, मामला सुलटना ही इनका गैल। सरपंच बोल रहा था शिव जी के, उसके सवाल जवाब। भाई ठाडा है, हैंगा, हैंगा बरत रहे हो, किम्मे करवा दो, जड़ करवा दो। जमा गलत बात थी पंडित जी प्रिया। एक दिन तेरे तै भी खोट हो रहा था, गाम तै कढवा के लिया, आधार में गैल था। अठन्नी नहीं लागण दी, ना तेरी नौकरी भी जाती, सजा भी हो रही। उस दिन तने गाम नहीं दिख्या। दूसरी बात जी, पूरा गाम सुन लियो, पंडित जी आप सुन लियो, खास करे गौड़वाला परिवार की कौम और पंडित जी ने पीछे पंडित जी भी है। सिर्फ गौड़वाला परिवार ने कहूँ जिसका रजिस्ट्री नाम हो रही। सुरेश बामण का आज गाम गुआंडा में इतना व्यापार था, अक उसने किल्ला बेचण की नौबत नहीं थी। एक किल्ला बेच के किसी के पीसे देने का उसका वो नहीं रहा, व्यापार है। अरबां रुपया के खेल थे उसके। पंडित जी, जब थारा किल्ला दादा लाई तरवा है ना, तो बिना रोळ उतर नहीं सकता। झूठ ना बोलो पंचायत में, सच्चाई लो प्राण दो। गाम फांसी कोन तोड़े, आड़े ग्याड़े माफ भी करेगा, गलती मानोगे तो। यो कोई तरीका थोड़ा है। 1.5-1.5 करोड़ रुपये रात में पैदा कर दो आदमी। काला माणस देख्या था भाई, एक तो कोई मेरे वर्गा झूठा हो, कई माणस तसल्ली का, वो कुछ नहीं थोड़ा रहेगा भाई, माणस भाई तसल्ली का। रही बात है, या परसों काला नरेश ने, सरपंच ने यूं नफे वाली बात क्यों रोकी भाई? सारा गाम थारे, अब भाई इस मैटर ना रहने दो। बात तो वह भी थी कि मिलकी। हाँ, चलो, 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 बता लांगे। रुपया ना रहा। रुपया का है। एक तो तुम निकाले, अरे जी, वो दो। हाँ, बिल्कुल, तुमने बिल्कुल। न्यू कही, भाई, इस मैटर ना रहने, तुम्हारे शुरू होता है, सारी बात। ना, मैटर ना रहने, रहने दिया। कोई ना, सुन लो इसकी पूरी, पूरी सुन लो। बीच में ना बोलो, ना बोलो भाई। इस मैटर में तुम्हारे रहने दो, और आड़े थे तुम लोग, आड़े खड़े। और भी भाई हो, चलो, पेटा तो भरे, फिर बोलो, ये बात ना हुई तो भाई, रूबरू हुई थी बात। बीच में पूछे थे, भाई, तू उसका रुपये मांगा था कि ना मांगा था? पूछ, बता दे भाई, वो काम। पंडित जी का गाम के बीच में नु पूछी थी, तेरा 5 लाख रुपया रे, तेरा छोरा मांगा था के? बोला, मन्ने नहीं बेरा, सफाई ना तारो पंडित जी, यो तो मांगा था 25-30 लाख की, 50 लाख की लिखित ले रहा था, हमने तो आज की एक कुंदड़ी नहीं दिखाई। 10 साल का रिकॉर्ड बराबर है। बैठ जा भाई, गाम के बीच में मन्ने नु पूछी थी, पंडित जी, आपका खाता में रुपया रे, छोरा के मांगा था के? गाम के बीच में नु कोई थी, मन्ने नहीं बेरा, वो मांगा था कि नहीं, उनने का लेना देना था। पंडित जी, यह बात आपका आगे हुई थी, ना हुई हो तो याद कर लो। 5.5 लाख का शुरुआत है। प्रधान जी, मने पंचायत में मैं भी कहूँ, मने न्यू कही थी दे रखे हैं। न्यू कहो है ना सरपंच से, अब मन्ने नहीं बेरा, मने न्यू कही थी यार है, मैं झूठ क्यों बोलूंगा? या बात कही थी, मन्ने नहीं कही हो तो बता दो आप। मनो चाहे कि मैं कह लो थे। न्यू भाई 5.5 लाख की क्या है? भाई। आए कि हाँ भरी थी, हमने न्यू बूझी थी पंडित जी, तो हमने दे रखे थे कि न्यू कही थी पंडित जी हाँ, दे रखे छोरा भाई। का उसका लेन देन है, मन्ने नहीं दे रखे थे। 30 लाख रुपये दे रखे थे भाई। झूठ बोलो गाम के बीच में। गाम में झूठा करो। नहीं, ये भी गाम में झूठा करें। थोड़ा शांति भाई, शांति। बोले, गाम में झूठा करें। लो, यो तो बताओ। भाई, ठीक है, ठाडा झूठा बना के से कितना बना ले भाई। आराम से कह दे, आराम से कह दे। पंडित जी, एक बात है, ठाडा को नहीं मार रहे, ठाडा को नहीं मार रहे। तो इस तो बात बता दो भाई। ना, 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 एक बात का रट्टा ला रखा, ठाडा, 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 मैं कोनी गाम की ठाड पे बोलूं हूँ, मेरा कुछ कोनी। हाँ। गाम सही सुथरा बोल रहा है। और सुनो भाई, इनके सारे पत्तड़ पाड़ूंगा ही मैं। जो बोल रहे हैं ना, उसका घर भी ये दबाव बनाओ, मैं रिश्तेदारी आते ही जा हैं। भाई मनोज क्यों बोल रहे हैं? हाँ। सुरेश मास्टर क्यों बोल रहे हैं? काला क्यों बोल रहे हैं? काला ना गए तो सुरेश कर मेरे तो इन्हें रिश्तेदार आती टोली, ये क्यों बोल रहे हैं? सारी पत्तड़ पाड़ूंगा इनकी। बैठ के बोल देंगे, बैठ के जो बोलियो। माणसां तै हमने न्यू सुना, अक औरां ताहीं नगद भी दे के गया है, माणस बता नहीं रहे। दो आदमी आता हमने बेरा है, एक अजमेर लाल जी का है, उसका छोरा है अनिल, 5 लाख रुपये उसके खाते में गेर के गए हैं, 6 तारीख ने गेर के, 5 तारीख ने गेरे। बल्लू, बल्लू, बल्लू मत कर। बताइए, बताइए साहब। इसने आप तो बताए थे ना मेरा चाचा, और भी रह रहे हैं, 6 लाख, 6.5 लाख मिला बेबे के थे, वो भी दे के। और माणस पंचायत में आने का न्यू बताओ, नगद भी दे देगा जा रहा, माणस बतान दे कोनी, और हमने बेरा कोनी। और हमारी तो जमीन तो गई है ठीक, क्यों इसकी रजिस्ट्री हो रही है? लोगां तो ये नगद भी दे देगा ना जा रहा है, वही माणस भी तो पंचायत में अपना आपा दायक नहीं तो आओ, हमारे तो भी दे देगा जा रहा है, माणस बता दे को दे दे। रही बात उसके गजा की प्रधान जी, थोड़े 1800 के करीब बा है, 500 रुपये, 500 गज तो कृष्ण पहले ले रहा था, उसकी बही में लिख रखे हैं 800 के भाव में, 4 लाख रुपये उसने लिख रखे हैं, 2500 गज भी दे गया। बाकी के रुपया का उसने 10 तारीख का नाम लिया था मेरे ताई, मैं तो और नहीं तो बटेऊ, बटेऊ वाले दे दे भाई। और दो तीन माणसां ने सुरेश बैठा इस ताई भी हकीकत बताया दी थी, गजा का नाम लिया था। वो अपना इतना स्याणा बन गया, जमीन का नाम लिया तो हमने भी बेरा लाग जाए के बात सै। गजां का नाम लिया था 150 गज का उसने। बता, धोरे बैठा मेरा चाचा जी, जिस दिन हुड़दंग माची, उस दिन बता दी थी घरां ये बात। अरे इनने भी मेरे ताईं मेरे पास से कही ये बात। इन सारां तै बता दी, मैं वो तो अपने तै भी धोखा देगा, गाम नै तो देगा तो देगा। माणस बतांदे कोनी, ये रजिस्ट्री तो म्हारी दिखते हैं, नगद भी दे रहा है माणस, अपनी आत्मा तै न्यू बताओ। अगर म्हारे तै भी दो माणसां का हमने बेरा सै, बता दियो, और हमने गाम बेरा कोनी। सारी तितर बितर हो जाएगी। खंड जा सौदा तो जुड़ रहा। इस बात में ठंडा हो ना, तो संगठन ये ला रहे, ये सारे ने गोलमेल हो जाएगा सौदा। बात करनी है, उठ के बूझ के, चार बार जगह बूझो, बताओ, जिन्हें बतानी है। तो सही भाई कहते हो बात है मन में, क्या किसी से मना ही थोड़ी है, किसी से मना नहीं करया है, दिक्कत कुछ नहीं है। आमी सामी सीधा सीधा कोई बहस नहीं होगी, बिल्कुल बंद। भाई, एक रिक्वेस्ट है, जो भी बोले, प्रधान जी की इजाजत लेके बोले, आपस में बहसबाजी ना करो और आराम से बोलो, प्रधान जी से पूछ के मुझे, प्रधान जी, इजाजत है, डट जाओ, पंडित जी, पंडित जी, डट जाओ, बोलण दे। कौन है? एक मिनट भाई, प्रधान जी, इजाजत है भाई। पंडित जी की जो बात आई, अगर नेम धर्म से ले लो भाई, जब पर्सनल होने किसी का खोट कर रहे हो म्हारा, तो नेम धर्म उड़ै होया रे भाई। खोट कर रहा पंडित सुरेश, और थारा बस की सुविधा सिर्फ जमीन की यू था, अक भाई क्यों करा गया। नेम के पावर है गांव के पास भाई, थारा नेम लेगा? न्यू कहो भाई म्हारा पेटा भर लो, क्यों ल्यां भाई नेम? यू गाम क्यों लेगा? थारी जबान का धन है। आगे ये बात खड़ी होगी जो आज को होने, वो जीवै है, वो आवैगा और वो ये बतावैगा। तो हमने तो सिर्फ जो अपनी बात थी वो रखनी थी। रही बात भाई, गाम तो सबसे पहले यह बात कही थी भाई, पंचायत जो पहले दिन थी, उस दिन थोड़े आपस में डिस्प्यूट सा न्यू दिखा था, वह ना दिखावां भाई। जिस मोड़ पर पंचायत जाण की न्यू मान्ना है ना शंका, उस मोड़ पर जाण लाग रही है। और भोळा गाम है, भोळा गाम, जमा भोळा गाम। इस बात नै एक दूसरी के ना फंसाओ, जोड़ो ना इसने, गलत हो जाएगी, पूरा गाम के लिए घातक हो जाएगी। इस फैसले नै छोड़ो तुम पंडित जी आला, अपने पर्सनल में घातक हो जाएगी। बात पंडित जी, या तो थी जमीन की, जमीन या कर्जा उतर जाएगा इसका, इस गांव का कर्जा कोनी उतरे। या तो कहनी हो है, के बेरा तने दो चार आदमी, स्याणे आदमी तो कहनी लाग, कितने एक बजा कह दिंदा, के बेरा या जमीन करागी, करेगा के गांव? या अपनी शांति करना चाहो गांव में। अब थारा तो विरोध है, थारा तो विरोध कोनी, तने गिणा दिया, दो चार के और भी पीसे आए हैं भाई। अरे भाई, इस पर वो आंगली क्यां तै कोनी उठदी। बात इस पीसा आला भी जिक्र नहीं है, बस जमीन आला है। थारी रही बात पंचायत की, अब उस दिन आ जांदा, सुरेश ने कही, उस दिन आ जांदा ना, गलती कद्दे मान लो। तेरा मैं मर्डर होया था, 302 तै बड्डा मुकदमा नहीं भाई, और वो जेल में तै बरी आ गई थी, आके ने भी माफी मांगने गए थे भाई। जेल काट के आए थे, माफी मांगने गए थे। अब कोई बात नहीं, जेल काट है जरूरी, फिर भी भैया भाई होना है। बात इस चीज का जिक्र नहीं है, उस दिन नहीं आए, आज नहीं आए, सही है, कोई ना कोई काम था, मजबूरी थी, किसी ने किते बनी कह दिया, काम ताता है। एक आधा बालक हिसाब ये बको बोल भी दे, हम भी मानां हां। पंडित जी, चाची ताई के भाई हैं और भाई रहांगे। इस चीज ने उस वर्ग में ना बांटो, जो लोग कोई ना कोई मान लिया, के बेरा यार राजनीति घूम रही हो, के बेरा इसमें कोई सरकार की में तंग हो, के बेरा गांव का कोई इसे आदमी हो, इस चीज में ना बड़न दो। पर्सनल में अटैक करया। सुनो, सुरेश पंडित जी जो कहे था, आपने आंगली ठा के कहना, धमकाना नहीं चाहिए था। क्यों नहीं धमकाओ? मतलब बढ़िया। डटो भाई, जी, तो मठो यार पंचायत का। तन्ने क्यों अटैक करया? तेरा मतलब तन्ने घणा ही सीळा मानूं था उस दिन। गौड़ साहब तो बोलिए, कड़वे बोल रहे थे, आप तो ठीक बोल रहे थे जमा। देखो, देखो, सुनो, यू भाई है, यू आंगन नहीं है, जा तो कह गया। एक आधी भूल इस पे भी हो जा, एक आधी गलती म्हारे पे भी हो जा। यू मनोज बोल रहा, डट जा। पंडित जी बोल रहे होता, 20 आदमी, 30 आदमी आ रहे हो भाई। थारा में तो एक गौड़ बोल रहा है। अब भाई, हम न्यू मान है न्यू काम, अब भाई सारे पंडित जी बोल रहे हैं। मान देओगे? हाँ, माना। अब भाई एक कोनी बोलता, ये सारे बोल रहे हैं। यू मनोज कोनी बोलता, यू गाम बोल रहा है। यो सुरेश को नहीं बोलता, गांव बोलता है। रही बात कोई गलत सुरेश पर लिकड़ सके, मेरे पर गलती हो सके है, मैं गलती होगी तो माफी मांगूंगा, जो नाजायज बात रहूंगा। फिर या नहीं कि भाई यू पराहण म्हारा तै कटे है, यू म्हारा पंडित जी डोला अड़की है, यू म्हारा ठा रहा है, यू विवाद करवा रहा है, या यू मनोज करवा रहा है ना। या तो बात शांति तै बैठ के बतराण की है। पंडित जी ना तो कोई नेम मांगदे, ना नेम पराहण म्हारा को लिया जा, ना ही गाम ले सकता, ना इस पे पावर गाम के नेम ते। बात यह है, बातां की है, वा थारा वो ही कोनी ने, जो कही सुण ले, शुरू में खड़्या होके कह देंदे, इस धरती ने कौन लेगा, कौन इसने किसके जाएगी, कदिया उतरेगी। आज जो जिसा आदमी गुजरे उस दिन किम्मे है, टूक कोनी करना, तेरा मिति हांसण बोलण लाग जा। तने कहण की बात थी उस दिन, पहलड़े भी कही तेरे पंडित जी, समझ जाओ तो हम समझ जाओ, समझे कोनी। अरे वाह, दोड़गी गाम ते एक रिक्वेस्ट है भाई, पंडित जी कह दिया होगा किसके मिलेंगे, सब ने बेरा, ना बेरा हो जुकर सुरेश ने बताई नहीं, जमीन पर कब्जे हो रहे, किसे के कोनी हो, ये सच्चाई है। और बता जा, ये पीसे दो तड़का है जी, और रुपये कोनी मिलते भाई। तो दे नुमान देव आ जाएगा पंडित जी, पंडित जी एक बात तो मिल सके हमने। अब जब पंडित जी गाम में आ जा और वो धंधा करण लाग जा, और वो 10-5 करोड़ रुपये किते ले जा रहा हो, वह प्रॉपर्टी देगी, गांव गरीबां के, जो सबसे गरीब, उनके पीसे पे ना दे दे। क्यों गांव एक यू तरीका है भाई, ना वो जेल में जा सके है, वो केस हमारा मजबूत होगा पूरा प्रूफ के तौर पे, तो सजा काट सके ना, रुपये कोनी मिलते। उसकी कितनी प्रॉपर्टी है उतनी अटैच होगी, कद बनेगी कद नहीं। कदे बहम हो बांधे जोड़े गिनेगा, जोड़े जब गिण सके, जब गांव यू खड़्या होके उसने बसावे और आड़े न्यूता होवे, पंडित जी तू धंधा कर। भाई पंडित जी जब उसते पहली वीडियो जितनी भी आई है ना, ये तो भीम ने कही, ये सच्चाई है, वो घण्या ने कही, मैंने भी कही थी बार बार। अब पंडित जी किते सुणता हो तो तू आ जा, गांव सूधा है, बसावेगा तने बस दे। एक बता, तेरे तई बस ठाडे की कह दे तू। एक दिन की बता दे पंडित जी, जै तेरा को बारणा आगे गया हो, तने को आडा बोल्या हो गाम का, एक भी बोल्या हो तो गाम उसका डंड लाओगा। ना, नहीं बोल्या भाई। फिर बस ठाडे ना बताओ, इस गाम ने ठाडा ना बताओ, न्यू कहेगी तो मीडिया भी न्यू कहेंगे, अक पंडित जी ने दबा है। पूरा पंडित जी समाज जुट जाएगा भाई इस बात पे, न्यू कह देंगे पंडितां ने दबाओ है, गाम यो और का है। ना भाई, न्यू ना को, या मीडिया में बात जा है, पंडित जी चाची ताई के भाई हाँ, और खड़्या होके न्यू कह दे भाई, ये बात जो सै ने, वो गलत। देखो, पाछली बात की इतनी चर्चा चाली, अब पहले गर्म होया और ओए आदमी फिर माफी मांगी गया। बताओ भाई, के फर्क रह गया? चाची ताई के भाई हो गए कि नहीं हो गए? और आदमी वही है, वही रंग। या बात आनी जानी है, और इसने सुलझावांगे, बैठ के फिर सुलझावांगे, पंचायत में नहीं सुलझाई तो फिर सुलझावांगे। ये ना बांडो ना इस काम।